में देते हैं, आशीर्वाद देते हैं, मैं उनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ। धन्यवाद। प्रेमी सज्जनों, कहा करें कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और इस नर से बड़ा बलवान ये समय होता है। प्रेमी सज्जनों, कुछ नहीं पता इंसान का कैसा समय आ जाए, 1 मिनट में बताया जाता है। कैसे पहली बात के माध्यम से सेठ ताराचंद जी के कहने लगे। देखे 60 लाख के, 60 लाख के चार जहाज थे, 60 लाख के चार जहाज थे, भरे भराए भाई कलकत्ते ते, पर डूब गए ऐसी चिट्ठी आई। बाजण लग्या रे हाथ कांप गए, रुके नाड़ी हलाई। बम्बई में तो कोठी जलगी, कुछ ना पार बसाई। सेठ के सर पर चौगर दे दे, सेठ के सर पर चौगर दे दे, ये करड़ोई नगरा। वो कहे करे प्रेमी सज्जनों कि धीरज धर्म मित्र और नारी, कि धीरज धर्म मित्र और नारी, समय में परखे जाएं ये सारी। एक समय ही इंसान का ऐसा होता है जो अपने और पराए की पहचान करवा देता है। जब इंसान का समय अच्छा होता है तो पराए भी अपने बन जाते हैं, और जब इंसान का समय बुरा होता है तो अपने भी साथ छोड़ जाते हैं। कैसे? सेठ ताराचंद जी के बताने लगे भला, क्या बताया? दिख पाणी का दुख, पाणी का दुख होया दुनिया ने, चुगे का मोरा ने। गौशाला भी, गौशाला भी बंद करवा दी, दुख डांगर ढोरा ने। सारे शहर में रटुंडी पिटगी, खबर हुई औरा ने। अवधपुरी में कोठी थी वो लूट लई चोरा ने। और भीतर बड़ के रोवण लाग्या, भीतर बड़ के रोवण लाग्या। अरे फीका पड़ गया चेहरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सरे करड़ाई का फेरा। फिर चूड़ी मजा न देगी, गले मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, गले मजा न देगा। तेरे बगैर साजना, तेरे बगैर साजना, सावन मजा न देगा। चूड़ी हो, चूड़ी हो, चूड़ी मजा न देगी, गले मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, गले मजा न देगा। और आदरणीय संदीप कुंडू जी, जिन्होंने यहाँ पर आज भोजन प्रसाद की व्यवस्था की है, इस रागनी पर खुश होकर के 500 रुपए से मान सम्मान करते हैं। चाहूंगा एक बार आप सभी लोग जोरदार ताली कर दें, जोरदार ताली। बहुत बहुत धन्यवाद। इधर एक बैठा था, ओहो, तेरा 50 रुपए बड़े भारी दिख रहे हैं मने तो। मैं तो नू कह रही हूँ, ये शादीशुदा है या रांडा है? रांडा है, जब ही इसका ये हाल हो रहा है। अच्छा, दो दो है। दो दो सै पर गर्लफ्रेंड है। अच्छा, मैं नू कह रही, सारे मजे ही मत ना लेवे, घर को जाके देख ले, कदे कोई और मजे ले रहा हो। हाँ। अच्छा, नू कहा करे प्रेमी सज्जनों कि इंसान को दान पुण्य जरूर करना चाहिए, चाहे थोड़ा करो चाहे ज्यादा करो, जिसकी जितनी औकात हो, हर इंसान को थोड़ा बहुत, देखो, दान पुण्य ही इंसान के काम आते हैं। आगे चल के मैं भी आप सभी से कहना चाहूंगी कि आज हम इस गौशाला में बैठे हैं, आपसे जितना बने, जरूरी नहीं है कि आपको 1-2 लाख ही देने हैं, आपके पास जो हो, जो आपका मन करे, कुछ ना कुछ जरूर देकर जाना, क्योंकि बताया जाता है जी। इस रागनी पर खुश होकर जयपाल कुंडू जी, थानेदार जी, 501 रुपए देते हैं। मैं उनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ। धन्यवाद। आइए, कैसे सेठ ताराचंद अपनी पत्नी को नू कहने लगे कि आज मेरा समय बेकार है, लेकिन तू मेरे साथ है तो मुझे कैसा लग रहा है। क्या कहने लगे भला? दिखे धर्म गंगा में। धर्म गंगा में नहाने आले, धर्म गंगा में नहाने आले, पाप नीर में बह गए। जितने मित्र, जितने मित्र प्यारे थे सब, सौ सौ दान दे गए। थी बणी एक जात पेट ने, थी बणी एक जात चोट ने, पेट पकड़ के सह गए। जितना धन हेर बाकी था सब, चोर काढ़ के ले गए। कदे कदे थे नामी थारे, कदे कदे थे नामी थारे, उस ताराचंद का डेरा, और किसे का दोष नहीं सरे, करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सरे, करड़ाई का फेरा। और पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढे तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढे तेरा प्यार रस्ते रस्ते। बोलो गौ माता की। हाँ जी। हाँ जी। आदरणीय प्रेम सिंह कुंडू जी, सचिव गौशाला से व राकेश कुंडू जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। आप सभी लोगों से एक छोटी सी बात पूछना चाहूंगी, क्या ये रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? बहुत बहुत धन्यवाद जी। बताया जाता है, कहते हैं कि वक्त नूर को बेनूर बना देता है। वाह। कि वक्त नूर को बेनूर बना देता है, छोटे से जख्म को नासूर बना देता है। अरे कौन चाहता है अपनों से दूर होना, लेकिन ये वक्त ऐसा होता है जो इंसान को मजबूर बना देता है। जोरदार तालियां। आइए, दादा लक्ष्मी चंद जी ने बताया लास्ट बात के माध्यम से कैसे कति रागणी का निचोड़ करके धर दिया। क्या बताया गुरुजी ने? दिखे खालू हाथी। कहते हैं जब इंसान का समय अच्छा चलता है तो अगर मिट्टी में भी हाथ डाले तो सोना बन जाता है, और जब इंसान का समय बुरा हो जाता है तो सोने को भी हाथ लगाए तो मिट्टी हो जाती है। कैसे दादा ने के बताया? दिखे घालू हाथी, घालू हाथी नफे की खातिर अधर्म आगे अड़ी जा। एक पैसे की हो न कमाई, सौ का टोटा पड़ी जा। सुण दीवार लिकड़ण की जब सहम बहू का राह बिगड़ जा, नून पड़ू तेरा कुआं दिखे, नून पड़ू तो कुआं दिखे, और नून पड़ू तो झेरा। और किसे का दोष नहीं सै रे करड़ाई का बेरा, और किसे का दोष नहीं सै रे करड़ाई का बेरा। हे परदेसा